एक भोरे से गांव के लोग परेशान हुई, पूरा कमेटी परेशान हुई कि अरविंद सिंह अभियंता के गौनई बा भाई लकड़ी की कुर्सी खोजा, खड़ा होके गई हैं भाई बनो लकड़ी के कुर्सी करी मिलत नहीं थे। आ गांव भर के कमेटी भर के परेशान करा के लकड़ी के कुर्सी पर यहाँ के खड़ा होके गौनी है ना बैठ के गौनी है कि हमारा बीपी के बीमारी हो गई बा। अब यही से अंदाजा लगा ली सबे कि लंगड़ सरवा कितना बदमाश होला। बताई हमारा कहसन भाइयों कहता कि बताई कुर्सी मंगा के हाँ पर बैठ गइल बड़े। हम तो जानते नहीं कि बैठा ही कहती हो, बाकी गलती कर दिल मैं बैठ के ये जान ले कि कुर्सी पर बैठ के इनकर गाड़ी मारे हमारी कुर्सी बैठा ही के दिन बनाओ प्लास्टिक पर ना बैठे कि परियार कुर्सी बा तने पर जम के बैठबो तो हिलबो डुलबो कर तो गिरब ना अब हे पर बैठ जाई। हाँ सवाली कोनो बात कस के आई अगला गुड़ मोरा जी हमार गुड़ होइए नहीं के ओई में दबा जे यहां ही को के गांव नहीं बन को दे रे मुखिया हो जाए सरपंच हो जाए खूब निमन काम करी ना तो वो दो चार को गांव में रहुआ बालू ना ए बेरे जीतत ना रहले हम अब ना लो जीतत ना रहले तो कैसे जीत गइले हम कैसे चुप रहो वोट से थोड़े जीतले ना तो फ्रूटी मुर्गा का बोले माल बालू कहे वाला गांव में अड़जाम भइल बात ना बढ़िया नु चंदा लगाए गांव भर सब स्लाइल होई लइका लो सुबह शाम घुमलो होई चंदा खाती मेहनतो कइले होई लो ओकर बादो कुछ घटियो जाई तो आपसे में 500,000 लगा सब जना अड़जाम पूर्ण होला नु बढ़िया से हिसाब दे देला लोग बावजूद भी 2 दिन के बाद एक कमेटी के अध्यक्ष महोदय एगो सिल्क के कुर्ता पहन के गांव में निकल जाई जौन चंदा नहीं खे देले तवन आपसे में बतियाई 8,000 करावला में तो नियम दोनी बा सिल्क के कुर्ता सियाए लगा एंगा हुल के चंदा दो लो 3 पीस जल्दी किनाए वाला बाबू आउ चंदा देले नहीं खे हिसाब मांगा में आगे हनुमानो जी निमन काम कइले ओकर बाद एक दुगो बानर मानो तरस एक दुगो बानर रे जी लाल संगे को हो निमन काम नहीं खे भइली बोल बा तो गोइले है तो लक्ष्मण जी जब मूर्छित तले है लंका गोइले है राती के तो सुसेन बैठ के डॉक्टर साहब के निहोरा पति को के लेके आवेला आई पूछले हैं कि सुसेन बैठ तो ही हबो विशाल रूप ध के अब माचिस के डिब्बा ने उनकर घरवे कबार के लिया के ओइमे छटपटाता रही लेके ध देले माने बोल बताई है कोई जाई भला तक घरवे उखर लेबो हनुमान जी को ने देखो सब बीमारी के हाल जानत नहीं खोलो ई बीमारी में शुरू जहां उगले कोनो दवाई काम ना करे लक्ष्मण जी मर जइते ऐसे हम कहने कि डॉक्टर के जल्दीबाजी ले चलो दवाई तो ले पड़ी सोचने है कि बोला के ले चली नहीं हो रहा का नाम मानता है कि रावण गर्दन उतार दी फिर सोचे कि टांग ले चली फिर सोचे कि ना अगर टांग के ले जाता नहीं लंका से और वो जगह के बाद दुश्मन दल के डॉक्टर बा लगी बहाना करे कि हमारा आल्हा छूट गई शरीर छूट गई हमारा ओखर मुसर छूट गई बूटी कूटे वाला तो फिर ले जाती ऐसे कहने ना डॉक्टर साहब रो वो चली हॉस्पिटल वो टांग लेने कि बहाना करबो तो कहब कि वही में होई खोज के इलाज कर समय से अपन तो गइला ह बूटी लेवे तो काहे पढ़वे टांग लेला कहले कैसे टांग लेनी है कि जाते हो तो भोर हो गइल बा एगो दवाई लेके आईती आई जाइला पर बहाना करलत कि बीमारी बिगड़ गइल बा एगो बूटी से काम ना चली कर संग एंटीबायोटिक बूटी 2-4 गो लागी तो फिर ननु जेती से कहने के रह मेडिकल स्टोर टांग ले चतानी सकल गुण निधानम जकर बारे में लिखल बा।